जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 16 तारीख, 11वो महीना, 2024 साल। रामराव महाराज जाधव, सावरमाळ, महाराष्ट्र, चंदर महाराज आणि रामलू महाराज, डोनगाव शक्तिनगर तांडा, तालुका जुकल, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाना। ये तीनी महाराज 4 महिना चतुर्मास व्रत पूरो कीदे करताणी शक्तिनगर तांडेर माई आई भायारे मंदिरे कन भजन कार्यक्रम रखाडे छे। गायक कवि हरिभक्त पारायण व्यंकट महाराज, तीवटना तांडा, तालुका गंगाखेड, जिल्ला परभणी, महाराष्ट्र। भजन कार्यक्रम स्थान शक्तिनगर तांडा, डोनगाव, तालुका जुकल, तेलंगाना। आज नगरीरे माई, पुण्य पावन भूमिरे माई, ये आपण दोई तीनी महाराज, ये काशीन गे, काशीन का गे? आपला तो एक देव करुनी ये निमित्तेती। काशी म्हणजे वतीत मनक्या वचन आहे निघच। मोक्ष देऊनी उदार। माऊली काशीरो वर्णन कीधो, मोक्ष देऊनी उदार, काशी होय कीर, परी वेचणे लागे शरीर तियेच्या गावी। वसे प्रकारेती आज हाय जे हमार जे महात्मा छनी, ये महात्मा ब्रह्मज्ञानी हेगे, ब्रह्मभूत हेगे। कारण का? इनुप देवेर कृपा हेगी। कृत्य कृत्य झालो न विच्चा केली ते पावलो। ये निमित्ती। अरे येनुन काई कमी समझ्या काई? ये काई काम करणा आहे? आपण आत का रे गे विठ्ठल महाराज? आपण जको मायाम गुदगे। येत एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजिले, ते येलीच थडी सरले मायाजाळ। मायाजाळे माईती एकांदीच निवडे ते बळी विरळासूर, लाखे माईती एकांदी। वसे ये जको ओपदेन चलगे, आपण हानु जर गे का रे गे, आपणे लार माया छ, आपणे लार पाप छ, काई पाप छ करन। आणि मन काई भजन आहे नी, काई नाही, यंतुर भजन सांभळूचे महाराज, रोडिया मारोडिया होच। धन्य बापू, तमने कोटी कोटी, तम महाराज लोक न होतम। तम अवतारी लोक छो, तम अवतारी लोक छो। 2 वाजेती जे गाडी चालरी छ, जको 8 वाज ग्या आता है ना, काई फोड नको, काई करू भिया। भजन छे नी, काई आहे नी, काई आहे नी, फक्त तमार दर्शने सारू तरस लागली जीवा तेवढी, तशी तुझी गोडी लागो या जीवा, ये निमित्त आयचा। भजन आहे नी, काई आहे नी, फक्त तमार दर्शन हे जाणो। अरे, कोण दिवस येईल कैसा? जो दादा, भगवानेर नाम लिदो देव पावच। पण तुकोबाराय केला, हानू कोनी केला, वच्चा आछे मनक्यारो जर चिंतन किदे, तो ती मनक्यारो उद्धार। पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे। सज्जनेरो जरी चिंतन किदे, तरी वोती पुण्य हे जाच। कारण ही मंडळी सज्जन छ महाराज, ही गामेर नाम काई? शक्तिनगर। शक्तिनगर। खरोच ई शक्तिनगर, शक्तिनगरे सरीको तांडो बी छ भिया, येन काई काई उपमा देणो, तो ये असे प्रकारेती आज ब्रह्मभुवनेर सभा, शोभा ये ठिकाणे पावगी। कारण फक्त देव हाय, हाय शक्तिपीठ। धरती याडी 3.5 पीठ छ, पर्वती हाई शक्तिपीठ छ, पण लोपले होते पारखेपणे कळो कोणी। तुका म्हणे होता ठेवा न तोया भावा सापडला, सापडगो सज्जन हो। आणि येनुप भगवानेर कृपा रेणो। आणि अनिष्टा देवेन तीन प्रार्थना करूचू आणि भजन सुरू करूचू। नमो विषाद गंधविद गंधा विद्या रवींद्र प्रबोधा परम परमदा विलासिया। नमो संसार तमसूर्या परमित प्रेमीर्या तरुणा तरतुर्या लालन लीला। नमो जगदखिल पालना मंगलमणि निधाना सज्जनवन चंदना आराध्य लिंगा। नमो चकोर चित चंद्रा आत्मा भुवन नरेंद्रा सुरती सार समुद्रा मन्मथ मन्मथा। नमो सुभाव भजन भंजना भवकुंभ भजना विश्वधव भवना श्री गुरुराया। तुमचा अनुग्रह गणेशु जे दे आपुला सैरसु ते सरस्वती प्रवेशु बाळकायांती। जी दैविक उदार वाचा जे देऊ दे सुना विकाराचा तेथ नवरस सुधाब्धीचा ठाव लाभो। आपुलिया सनेची वागेश्वरी जर जरी मुखिया ते अंगिकारी, तेणे वाचस्पतीशी करी प्रबंध होडा। दिठी वाजयावरी झळक एकी, पद्मगारू माता पारुके। ते जीवाचिया परितुके, महिषेसी एवढे जिये। महिमेची करणे ते, वाचा मूळ मी कवने। काय सूर्याच्या अंगा उठणे, लाविजतासे केवती। कल्पतरुवरी फुलोरा, काय सेनी पावनेरू। क्षीरसागरा कवन्या वाती कापुरा। श्वास द्यावे पंढरीनाथ भगवान, सेवालाल महाराज, ज्वालामुखी जगदंबा देवी, बाल ब्रह्मचारी रामराव। बोलो रे भाई सब संतान। हे राम रे राम राजा रो my. Ram रे राम राजा रो my. हे राम रे राम राजा रो my. आओ। आओ। भगवानेरो नाम म्हणजे रामकृष्ण हरी। सात पाताळ 21 स्वर्ग धरती आणि ती मोठो भगवानेरो नाम। ज्ञानेश्वर महाराज गुरुन विचार, नाम कवडा छ? गगनाहुनी वाढ आवडा तारो नाम छ, आवडा तारो। ना, काई भजन बोलावल जो आपू, मन भजन अर्धा जारी जाय। सद्गुरुनाथ महाराज की। माय रे मावर माल रे मनिया। ए, ला रे मनिया। हाय। ए मावर माल रे मनिया। हे माते सोरी रे उदर कुवरे मा। नवा मीना रे तोरा घर बजले मा। ए भजने मावर माल रे। आहा। माय रे मावर माल रे मनिया। मावर माल रे मनिया। आहा। दचकन बोल मत नी। हाई हमार रामरावजी महाराज ब्रह्मभूत, रेवाळो सावरमाळ। काय देऊ या शिवाय उतराई, ठेविता पायी जीव थोडा। ओ महात्मा सामुती, ये गावण्या उना। ओ भगवानेर नामेती 101 रुपया, धन्यवाद सर। वा वा, गोपाल महाराज शक्तीनगर तांडा, ये नगरी माई आत हाली मुकामेन आवेल जोंदूर सामुती 51 रुपयार पारितोषिक। ओर माई रघुनाथ महाराज सावरमाळकर वंदूर सामुती 51 रुपया। हो, बालाजी महाराज कांदळीकर वंदूर सामुती 21 रुपयार पारितोषिक। आज भगवान आंगला रेन समाळ, आंगला रेन। ए माय रे मावर माल रे मनिया। अरे। गोविंद महाराज रे बापुरो नाम। 51 रुपया दिनो बहुमान माय रे। रे मावर माल रे मनिया। दादा, मायरेम रमल रे मनिया, मायरेम रमल। आज मन असो वाटरो छ की मारो काई मायरो जाता होगो। आज फिटले माझे खोडे, बहु दुःखाचे साकडे, कोदाटले पुढे परब्रह्म सावळे, आलिंगने संतांचिया दिव्य झाली माझी काया। ये निमेती याडीर उदरेर माई हेती जना, मातेचिया उदर कुवरी, पचवोनी विष्ठेचिया दातरी, उकडोनी 9 मास वरी, जन्मो जन्मोनी मरती शकिंदर नशिबरो, भगवान केलागो, एकच वेळेस भार लेजो रे, तारोज नाम लियो, तारो नाम। देव दयाळू छ महाराज, भार काढ दिनो, भार काढते बरोबर भूलगो, बरोबर। ई मायारो फेरो पडगो, मायारो फेरो। भार आवते बरोबर याडी ओर गोदेम लेलदीन हलायन लगी, हलायन। विठ्ठल महाराज को हलाई? झोळीम घालन हलाई, झोळीम घालन। वनमाळी याडी हलारी झोळी, झोळीम सोजो राय। याडी हलाई झोळी, झोळीम सोजो रे। हा। याडी हलाई झोळी, झोळीम सोजो रे। वनमाळी याडी हलाई झोळी, झोळीम सोजो रे। याडी मजलसाय। हा, मजलसा बाळेन सेरावा झोळीम सोजो रे। आहा। जना प्रेमी गीत गाई याडी बापेर पुण्याई, जिंदरी याडी बापेर पुण्याई। याडी बापेर मदलसा नामेर बाई ज्ञानोबारायेर काळेर माई ऊन एक बाळा यो। ऊ केलाग उपदेश मदलसा समजोजो रे बाळा, निज ध्यानी निज पाय रे लक्ष लागू दे डोळा, निज ते तू विसरलासी होसी वरपाड काळा। एक न एक दन काळ खावळो छ रे। सावध हेजो, सावध। बोल दादा। तोन पूछ। देवीदास सक्कूबाई येलापल्ली तांडा, 50। देवीदास सक्कूबाई जाधव। जाधव येलापल्ली तांडा उंदूर, जल्लापल्ली तांडा उंदूर समज 51 रुपया। आओ, काई केळू नारद मुनीन। दादा, फरे लागो धरती जान। करताणी आईच वेळा बरमान। बरमान चलाए वाळा। हो, हो। गरीब लोकरो उद्धार, गरीबेती गरीबेरो उद्धार करे सारू। ब्रह्मांडेरो नायक एकच ब्रह्मांड नव, अंकुश भाऊ। अनंत ब्रह्मांड। वा। अनंत ब्रह्मांड पलाटन करन श्री सागरेर ठिकाणे पर। हमारा प्रेमी गीत गायो ना। बुडकाती मारो तो खोदन गा पादर। मन काई वाटो, मुझ काई भजन्या छु काई को, मुझ काई भजन्या। समुद्रेरे कोसा पावगो, निंदेम सुतो, निंदेमा। सुतो। उठ, उठ रे गोविंदा उठ, कसेरी तोन निंद लागी। उठ, उठ रे गोविंदा उठ, कसेरी तोन निंद लागी। उठ, कसेरी तोन निंद। आहा। अरे जोडी रे। ब्रह्मांडेरो नायक अतरी तेज प्रखर, तुझ पाहता सामोरी दृष्टी ना फिरे माघारी। भगवान विष्णु तो आखीच मिचागी बापू। विष्णु केलागो, काई कररी छी? काई काम कररी छी? काई काम? याडी लक्ष्मी आई, मालक काईच केलागो। आंगणेम कुण हुबो छ? आंगणेम कुण? उठ, उठ रे गोविंदा, उठ। भगवान लक्ष्मीन केलागो, यार सेवा काई कशीन आयी? भगवान केलागो, तू जोगी येताणी कशीन आयी छी? ओन जोगी केरे। देवल कणी येनी महाराज। देव फक्त अनुभव लेर वात छ। देवल कणी येनी, भगवान विष्णुर दरबारे माई अनंत ब्रह्मांडेरो नायक। ओन केला, किम आयी छी? बापू केलागो, मन 4 महिना चातुर्मास करेर छ। जागा देची काई? जागा देची? लक्ष्मीन केलागो, देख काई केलागो। आज केलागो, नसीब छ केलागो, येर सेवा करीच काई? बापू भगवान केलागो, ओर सेवा करून तार कुण करिये, तार कुण? ओन देव कळो कोनी, देव कळो। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। ए, पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। आम्हा नारायण तैसा परी हा, आम्हा नारायण तैसा परी। अरे जोडी। ओ, पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। बोलते जाओ, हा। सेफळन भजन करा, मन काई नी, वाजतो नी, काई नाही। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैसा परी। मालक केलागो, तार सेवा अवांतर पड जाय। देख केलागो, तोन जर सदर तोडू तो दिय। लक्ष्मी वळखी कोनी। विष्णु केलागो, बस म एकलो काई करेवाळो छू। वतेती निकळ पडो। ऊ केला, मारी याडी हो, जेन मालक छ मालकेर सेवा करलो, जेन याडी बाप छ, याडी बापेर सेवा करो रे, देव कती ज। वतेतीन ब्रह्मे कन ग्यो, ब्रह्म केलागो, बापू केलागो, तारे सामू देखताणी जा, आखी मिचाई केलागो, कतेरो कुण छी, कतेरो? भगवान केलागो, ब्रह्मांड रचेवाळा, मन चातुर्मास करेर छ, जागा देची काई? सायतरान केलागो, देख करीच काई केलागो। कोनी केलागो, मने मार वस्ती हेनी। पार्वती हनूच के दिनी। जना धरती फरेन लागो, धरती फरेन। धरती फरेन लागो आणि फरतो फरतो बद्रिक आश्रमेन, बद्रिक जाओ। मावली तारी नगरी माय। ए मावली तारी नगरी माय। ए। मावली तारे गामे माय। दुसऱ्या दिटी, अंतरुष दिटो। देख के लागो, जमच काई तोन? ब्रह्मांडेरो नायक, अरे तार सामू देखते बरोबर म वेंडी हेगी, म वेंडी। काई चाय के लागो तोन? या के लागो, मन 4 महिना जागा द्यायची काई चातुर्मास करे सर। 4 महिना। ब्रह्मांडेरो नायक, तार जर कृपा हेगी नी, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू हा। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। सद्गुरु दास तुका, सद्गुरु दास तुका। हाई भजन सांभळन अनुसयाबाई रामलू राठोड वो मार भेने सामुती 50 रुपयार पारितोषिक। लक्ष्मण महाराज कंटाळीकर, 20। लक्ष्मण महाराज कंटाळीकर, ओ महात्मा सामुती 21 रुपया। देवीदास शेषराव चव्हाण, शक्तीनगर तांडा, 20, 50, 25। देवीदास शेषराव चव्हाण, रेवाळो। याडी अनुसया तळहाते पर 4 महिना ब्रह्मांडेर नायकेन चातुर्मास कराई, वत सेवा घडी, वत सेवा। पण देव घणोच खेळे असलार, अपमान करनाके नी लोक मोठे मोठे। वंदूर सामू देखू होटो फरान। भगवान के लागो, मार के लागो, लक्ष्मी मन वत हुबरे कोन दिनी, पार्वता हुबरे कोन दिनी, सायत्री हुबरे कोन दिनी, येनुन धडा शिकाव, येनुन धडा शिकाव। भगवान बेटो बेटो याडी अनुसयान बोले, याडी अनुसयान। माता मावली पानो पराई मोना। मारी याडी पाना पराई मोना। अरे जोडी। पानो पराई मोना। जेरो अन्न खादो छू, जेरो अन्न खादो छू या, तू मार अतरी सेवा किदी तोन काई दूं? बेटा के लागो, काई आका के लागो, या के लागो, मन के लागो, सायत्रा, पार्वता, से मार अपमान किदीच के लागो, मन ओळखी कोनी। ओर पैजण करन तार पगेम बांधू काई? मत रे मत, मन लोक हाशे, मन लोक। याडी छू, ऐसी कळवळ्यांची जाती, करी लाभावी न फिरती, पण ब्रह्मांडेरो नायक ओन वळकाणीच कोनी आयो। या के लागो, वंदूर तिनीर पैजण करन तार पगेम बांधू छू, बांध दिनो। भगवान के लागो, नी बा रे, वो मारण बेगा दिये के लागो, आछे घरेरी बाई छ नी। ब्रह्मांड रचवाळीर बाई छ। काई तू गरज मत कर के लागो, बांध दिनो। नारद मुनीर फेरी आई, नारद मुनीर फेरी। याडी ओ नारद रे गळे माई नाय। याडी ओ नारद रे गळे माई नाय। अरे जोडी। नारद रे गळे माई नाय। हा, मावली वाजेली काई को गुरु बीना। याडी ओ वाजेली काई को गुरु बिना यो। बोल, बोल। नारद मुनी अनुसया याडीर पगु पड लिदो। बापो या के लागो, आस मावली जगेम कती ज। मन आशीर्वाद। नारद केरो अनुसया मातान। ओळखिला हरी साठविला होते त्याच्या भेटीत दुःख कैसे? ओळख लिदो आदि माय शक्ती। या के लागो, मन आशीर्वाद देन के लागो, म फरेन जारो छू। बेटा के लागो, म काई आशीर्वाद देवाळ छू? तो असे प्रकारे बेटा केलागो, तू जे काई कीस जको तार वात केलागो, अमर वे जाय। गियो जको पार्वतार घरे मुंडा, पार्वतान केलागो, कतेती आयो काई नी। फरतो फरतो आयो केलागो, वात खर छ, काई सांभळो। अरे केलागो, अंत्री ऋषीर अनुसया बद्रिक आश्रमेन जान देगो, तमार तो पगेर पिंजण करन घाल मेली। बम वेगी महाराज फुगन। तिनी जाग हानू लुडी लगाडतो, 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 अंगार लगाड दिनो, तापती बेसगी तिनी जणी, तिनी देव घरेन आये। याडियो वो मालक ऊन बोलेन तयार छेनी घरेम। अंधारोज अंधारो, अंधारोज। नाइलाज को क्या इलाज भ्याव, जर जोडपा बराबर छेनी, वरो खरो काई खरो छे इचा, म जको बारक्या सुमाडी छू, हमार बाई महाराजेन मालम छे। जोडी, जोडी, जोडी केव्हा? जोडी। आत्मा पांडुरंग। आत्मा पांडुरंग, काया नगरी आत्मा पांडुरंग। हाई काया ईज पंढरपूर छ न मायरो आत्मा हाई पांडुरंग, हाई पांडुरंग। जलमेन आणू रे पंढरीन जाणू। जलमेन आणू रे पंढरीन जाणू। ए, वसंत भाऊ। रे पंढरीन जाणू। सारी पापेरो भार बेडी आणू। सारी पापेरो भार बेडी आणू रो। वा, वा। जलमेन आणू रे पंढरीन जाणू। आओ, पंढरीची दारे आल्यानो संसारा। वाचन खाऊ। भगवान सेरो सगा सेण छ रे, गरीबेती गरीबेरो सगा सेण भगवान छ। राई रुक्माई सत्यभामा माता, पांडुरंग पिता पंढरिया। असे प्रकारे ती, अरे अवघाची पापे गेली दिगांतरा, चंद्रभागा डोळा देखिलिया। एक बार जाओ, देखन आओ, देखन। हा, ये भजन सामळताणी।